स्टार्ट। जय झूलेलाल। मुंहिंजो नालो समय रवि मखीजा आहे। मां सिंधी हाई स्कूल में पढ़ंदी आहियां। अॼु मां हिकु सिंधी पोयम चवंदमि। छोकर नंढड़ो छोकर नंढड़ो छोकर नंढड़ो छोकर नंढड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो हथ सनस में छटी प्यारी हथ सनस में छटी प्यारी टिक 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 हथ सनस में छटी प्यारी सिर ते टोपी कारी कारी सिर ते टोपी कारी कारी घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो हुते ॾिठाई वाघू हिकिड़ो हुते ॾिठाई वाघू हिकिड़ो संदसि पुठियां ते आयो तकिड़ो संदसि पुठियां ते आयो तकिड़ो बिजलीअ वांगुरु छोकर दौड़ियो बिजलीअ वांगुरु छोकर दौड़ियो इजो ते वाघू खेसि निहोरियो इजो ते वाघू खेसि निहोरियो सेकीअ में उते आयो नींगर सेकीअ में उते आयो नींगर शीर ठाई सामो के हर शीर ठाई सामो के हर शी मथा आयो टप्पो ॾेई शी मथा आयो टप्पो ॾेई पर छोकर चालाकी कई हिकदमि लेटी पियो धरतीअ ते मथां कयाई ओठ चटीअ ते शींहं छटीअ जे वात में टपियो वञी वाघूअ जे वात में सोपियो भॼन लॻो पियो छोकर जल्दी छटे छटीअ ए टोपी आयो अरे अरे मुंहिंजी छटी मुंहिंजी टोपी अरे अरे मुंहिंजी छटी मुंहिंजी टोपी छटे छटीअ ए टोपी आयो की नज़रो इन वक़्तु विञायो घर ते दौड़ियो तकिड़ो छोकर नंढड़ो थैंक यू। जय झूलेलाल।